सतनाम वाहिगुरु साहिब जी, ज्ञान ध्यान किस कर्म ना जाना, सार ना जाना तेरी, सब ते वड्डा सतगुर नानक, जिन कल राखी मेरी, ज्ञान ध्यान किस कर्म न जाना, नाहे ना निर्मल करनी, साध संगत गए अंचल लाबो, बिकम न दी जाए तरनी, मैं मूर्ख की केत की बात है, कोट पर दी तरियारे, गुरु नानक जन सुनिया पेखिया, ते फिर गुरबास ना परियारे, ज्यों बुलावे त्यों बोला स्वामी, कुदरत कवन हमारी, साध संगत नानक जस गायो, जो प्रभ की अत प्यारी। वाहिगुरु साहिब जी, श्लोक महला पंजवा, सुन सज्जन प्रीतम मेरिया, मैं सतगुर दे दिखाड़ा, हों दस देवा मन अपना, नित हृदय रखा समाल, एकस सतगुर बाहरा, त्रिग जीवन संसार, जन नानक सतगुर तिनाम दायो न, जिन सदही पर तैनाल, महला पंजवा मेरे अंतर लोचा मिलन की, क्यों पावा प्रभ तोहे, कोई ऐसा सज्जन लोड़ लो, जो मिले प्रीत में मोहे, गुरपुर मिलाया, जत देखा तत सोए, जन नानक सो प्रभ भुसे विया, तिस जेबड़ अबर ना कोए, पौड़ी देवनहार दतार, कित मुख सलाही है, जिस रखा कृपा तार, रिजक समाही है, कोई न किसही बास, सब ना एक तर, पाले बालक वांग देख आप कर, करदा आनंद विनोद कसु न जानिए, सर्ब तार समरथ हों तिस कुरबानी है, गाय रात दिनंत गावन जोगिया, जोगर के पैरी पाए, तिने हर रस भोगिया, गाय रात दिनंत गावन जोगिया,
जोबर की पैरी पाए तिन्नी हर रस हो गया। परम सम्मान योग गुरु प्यारी साध संगत जी, बड़ी भागी हाँ साहबा दी अपार बख्शिश हुई है साढ़े सबना उपर। सन अमृत वेले साहब जी की पावन हजूरी अंदर जुड़ करके अपने जीवन दियाँ अमोलक घड़ियाँ वाहिगुरु जी वालों मिले सवासा नूं सफले करन दा सुभाग समा प्राप्त होया है। सवाओ कुछ क समा अपनिया मनोबिरतिया नूं एकागर करते हुए गुरु रहमत सदका जो आपां साहब जी दे पावन अस्थाना तो एक ओंकार तो लड़ीवार पावन गुरबाणी विचार साहित सरवण करते आ रहे हैं। चल रही लड़ीवार गुरबाणी विचार दे नाल जुड़न दी खेचला करिए। जो पावन पवित्र शब्द जाप सरवण किया जिस भी असा विचार करनी है, ये पवित्र शब्द जाप गुरु नानक साहब महाराज के पंचम स्वरूप शहीदां के सरताज शांति के पुंज बाणी के गोहित धन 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 श्री गुरु अर्जन देव साहब महाराज के पावन पवित्र रसना द्वारा उच्चारण होया हुआ यह शब्द जाप है, जो कि धन श्री गुरु ग्रंथ साहब महाराज के पावन पवित्र अंग नंबर 957 के उपर राम कली की वार दे विच सशोभित है। सतगुरां ने इस पावन पवित्र शब्द विच दो श्लोक एक पौड़ी की कृपा की है, जो आपां जाप सरवण किया साहब जी कृपा कर मत बुद्ध बख्शिश कर आप विचार कर सकीए। गुरु की विचार धारा समझ की कोशिश करिए, समझ करके हिरदे घर बसाइए जीवन च लागू करिए। ताते जो सतगुरु जी पावन अमृत रूपी बाणी के द्वारा साढ़े ते कृपा कर रहे ने, यह खुशियां खेड़े रहमत बख्शिश साढ़े भी हिरदे रूपी झोली विच पै जावे। असी भी इस मिले हुए मनुखा बेकीमती जामे का आनंद माणिए। सरोह विचार सतगुरां ने इस पावन पवित्र शब्द विच कृपा कीती है। पहला तो मालिक दे अगे अर्ज कीती भी साहिबा साढ़े ते रहमत करो, सानू सतगुरु का पूर्ण सतगुरु का मिलाप हो जाए, क्योंकि इस वार की जिहड़ी आरंभता हुई है पहला श्लोक साहिबा ने आख्या भी सतगुरु भाई मेलनहार अकाल पुरख वाहिगुरु नूं इस जिंद इस आत्मा का मिलाप परमात्मा नाल कराउण विच सहायक जिहड़ा सतगुरु है। पहला जिहड़ा श्लोक इस वार का आपां आरंभता पहला सरवण कीती है, जो आपां पिछले दिनी विचार सहित सरवण किया, शब्द जैसा सतगुरु सुनी दा तैसो ही मैं डीठ बिछड़िया मेले प्रभु हर दरगह का बसीठ हर नामो मंत्र दृढ़ाई दा कटे हो मैं रोग नानक सतगुर तिन्ना मिलाया जिन्ना तुरे पिया संजोग। ये आरंभता इस वार की पहले श्लोक नाल ते हुण इत्थे सतगुरु जी ये दूसरा श्लोक जिहड़ा अज सरवण कीता इहदे विच ओ ऐसा सच्चा सतगुरु है जिहड़ा भाई वाहिगुरु नूं मिलाप दी समर्था रखदा, ओहदा मिलाप भागां वालियां नूं हुंदा। जिहदी आपां पावन हजूरी विच बैठे आ उह कहीए भी सतगुरु दा मिलाप भागां वाले करदे, बिना भागा तो गुरु साहब का मिलाप नहीं होता, गुरु की संगत नहीं प्राप्त होती, क्योंकि आप पढ़ते हैं बिन भागा सतसंग न लभे बिन संगत मैल भरी जय जियो।
बिना भागा तो सत संगत नहीं, सच की संगत नहीं। सत संगत का भाव की है? सच्ची संगत। हुण इत्थे एक ओंकार तो 18, 10, 20 तक सब सच है जे असी केवल बाणी नाल जुड़ के चलिए। जे इधरलियां उधरलियां गल्लां असी मारनियां वक्खरी गल है, पर गुरबाणी है जिहड़ी एक ओंकार तो 18, 10, 20 तक सचो सच है। ये सत संगत गुरु की संगत करनी है। पातशाह कहिंदे भागा वाले कर दे। इसे करके सो इत्थे भाई मालिक ने कृपा कीती है भी ए प्यारिया अरदास कर उस अकाल पुरख वाहिगुरु दे चरणा विच भी सच्चे पातशाह सानू सतगुरु का मिलाप हो जावे, ऐसे गुरु नाल असी मिलके चलिए, ना कि असी ऐसे सच्चे सतगुरु नूं सड करके झूठिया दे दरां ते फिरी जाइए, झूठिया नाल ना किते जुड़ के रह जाइए। सच्चा सतगुरु मिल जावे। पातशाह दे चरणां विच अरदास बेनती कीती। पहले श्लोक विच सानूं इहो समझाया है भी उस मालिक दे चरणां विच अर्ज करनी है गुरसिख ने भी सच्चे सतगुरु का मिलाप हो जाए, गुरु नाल मिल के चलिए। ते फिर अगे गुरु की मेहर कृपा दूसरा सलूक भी जो रहमत होंगी है गुरु साहब की, भाई गुरु साहब के मिलाप के द्वारा ही आत्मा का फिर परमात्मा नाल मिलाप हुंदा है। वह जिहड़ा परमात्मा फिर पौड़ी विच जाके उस वाहिगुरु की उस्तत कीती है, वडियाई साडे सामने रखी है। सरो विचार आओ आपां हुण विस्तार विच ना जाइए। सतगुरां ने कृपा की है जिहड़ा पहला श्लोक इस शब्द का उस वाहिगुरु के चरणों में बेनती करनी साढ़े ते रहमत की आप आओ प्यार साहब जो कृपा कर दिया समझ की कोशिश करिए जी। सुन सज्जन प्रीतम मेरिया मैं सतगुर देखाल हौ तस देवा मन अपना नित हृदय रखा समाल। सुन सज्जन प्रीतम मेरिया, ऐ सज्जना प्रीतम जी, ऐ मेरे प्यारे जी, मेरी बेनती नूं सुनना कर। इत्थे सज्जन उस अकाल पुरख वाहिगुरु नूं कह रहे हैं। सज्जन कह लिए, मित्र कहता, कोई कोई बेली कह दिंदा है, कोई यार कह दिंदा है, ये अर्थ सारे कोई ने, ये प्यार दी वार्ता है सारी। गुरु दसम पातशाह दा आपां बचन पढ़दे हां सुणदे हां, सतगुरां ने उस अकाल पुरख वाहिगुरु नूं यार कह के संबोधन किया। आपां मासी वाले का इतिहास पढ़दे हां, उत्थे सतगुरां ने आखणा किया है गुरु प्यारे सारा सरबंश वार की अपना सुरखरू होके उत्थे कह रहे ने उस अकाल पुरख वाहिगुरु नूं भी है मेरे प्यारिया ऐ यार तेरा मैनू आ सत्थर चंगा है, यारे का मैनू सत्थर चंगा भट केड़िया दे रहना। वो शब्द आप पढ़ते हैं भी उस वाहिगुरु नूं यार भी आखना किया, ते किते सज्जन कह रहे ने, किते बेली कहंदे आ, मित्र तो आप पढ़ते हैं मित्र भी आख्या पातशाह ने उस शब्द विच बई सच्चे मित्र नूं मेरा सुनेहा है, मित्र प्यारे नूं हाल मरीदां दा कहना। पहले पंक्ति विच मित्र कहता बई असी हाल दसने अपना, ते फिर कहता यारड़े दा यार कहता यारड़े दा सानू सत्थर चंगा भट केड़िया दे रहना। भाव की ये वचन प्यार दे ने। इत्थे पातशाह कहंदे आ सुन सज्जन, इत्थे सज्जन क्या ते नाल प्रीतम क्या। सुन सज्जन प्रीतम मेरे आ मैं सतगुर दे दखाल, ऐ मेरे प्यारे आ, मेरे सज्जना, मेरे प्रीतमा, मैनू सतगुरु की कृपा कर दे, दखाल दे, सतगुरु नाल मिलाप हो जावे। सतगुरु दा मिलाप हो जाना, क्योंकि गुरु नानक पातशाह ने कह दिता
ਬਈ ਸਤਿਗੁਰੂ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਭਾਈ ਇਸ ਜਿੰਦ ਦਾ ਕੋਈ ਹਾਲ ਨਹੀਂ ਹੈ, ਇਹ ਭਟਕਦੀ ਰਹਿੰਦੀ ਹੈ। ਸਤਿਗੁਰੂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਇਹਦਾ ਉਸ ਪਰਮਾਤਮਾ ਨਾਲ ਆਤਮਾ ਦਾ ਮਿਲਾਪ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਸਤਿਗੁਰੂ ਹੀ ਰਹਿਮਤ ਕਰਦੇ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਆਖਣਾ ਕੀਤਾ ਹੈ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ। ਸਤਿਗੁਰੂ ਕੌਣ ਨੇ ਸਾਡੇ? ਸ਼ਬਦ ਸਤਿਗੁਰੂ ਨੇ ਸਾਡੇ, ਸਤਿਗੁਰੂ ਜੇ। ਹੁਣ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦਾ ਵੀ ਆਪਾਂ ਇਤਿਹਾਸ ਬੜੀ ਵਾਰ ਪੜ੍ਹਦੇ ਸੁਣਦੇ ਹਾਂ ਵੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੂੰ ਕਈ ਵਾਰ ਸਾਡੇ ਇਹ ਖਿਆਲ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਵੀ ਸਤਿਗੁਰੂ ਨਾਨਕ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਿਹੜਾ ਸਤਿਗੁਰੂ ਹੈ? ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਿਹੜਾ ਸਤਿਗੁਰੂ ਹੈ? ਵੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦਾ ਗੁਰੂ ਕਿਹੜਾ? ਬੇਅੰਤ ਲੋਕ ਇਹ ਬਚਨ ਕਰਦੇ ਆ, ਇਹ ਵਾਰਤਾ ਕਰਦੇ ਆ, ਇਹ ਪ੍ਰਸ਼ਨ ਕਰਦੇ ਆ, ਸਵਾਲ ਕਰਦੇ ਆ। ਤੇ ਬਈ ਕਈਆਂ ਨੇ ਤਾਂ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੇ ਗੁਰੂ, ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਬਾਬਾ ਕਬੀਰ ਸਾਹਿਬ ਗੁਰੂ ਹੋਏ ਨੇ, ਕੋਈ ਕੁਛ ਕਹਿੰਦਾ, ਕੋਈ ਕੁਛ ਕਹਿੰਦਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਆ। ਪਰ ਜੇ ਕਿਤੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਤੋਂ ਕਦੇ ਪੁੱਛੀਏ ਆਪਾਂ ਕਿਸੇ ਸਮੇਂ, ਸਿੱਧਾਂ ਜੋਗੀਆਂ ਵੀ ਪੁੱਛਣਾ ਕੀਤਾ ਸੀ ਆਪਾਂ, ਪਿੱਛੇ ਸਿੱਧ ਗੋਸ਼ਟ ਵੀ ਪੜ੍ਹੀ ਹੈ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਬਚਨ ਆਉਂਦੇ ਹੈ, ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਵੀ ਐ ਬਾਬਾ ਕਵਣ ਗੁਰੂ ਜਿਸ ਕਾ ਤੂੰ ਚੇਲਾ। ਕਹਿੰਦੇ ਕੌਣ ਗੁਰੂ ਹੈ ਤੇਰਾ ਜਿਹਦਾ ਤੂੰ ਚੇਲਾ? ਐਡੀ ਵੱਡੀ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਕਰਾਮਾਤ ਕਿੱਥੋਂ ਆਈ? ਸਖਤੀ ਕਿੱਥੋਂ ਆਈ? ਇਸ ਪਰਬਤਾਂ 'ਤੇ ਕੋਈ ਆਮ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਆ ਸਕਦਾ, ਸਾਡੇ ਅੱਗੇ ਕੋਈ ਖੜ ਕੇ ਸਵਾਲ ਨਹੀਂ ਆਮ ਬੰਦਾ ਕਰ ਸਕਦਾ, ਤੇਰੇ ਕੋਲ ਇਹ ਪਾਵਰ ਕਿੱਥੋਂ ਹੈ? ਤੇਰਾ ਗੁਰੂ ਕੌਣ ਹੈ? ਅਤੇ ਉੱਥੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਆਖਣਾ ਕੀਤਾ ਸੀ, ਬੜੀ ਵਾਰ ਆਪਾਂ ਇਹ ਬਚਨ ਪੜ੍ਹਦੇ ਹਾਂ, ਸਤਿਗੁਰਾਂ ਆਖਿਆ ਸੀ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਸੁਰਤ ਧੁਨ ਚੇਲਾ। ਵੀ ਸਾਡਾ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਹੈ, ਸੁਰਤੀ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਭਾਈ ਉਸ ਸ਼ਬਦ ਦੀ ਧੁਨੀ ਨਾਲ ਜੁੜ ਕੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ, ਇਹ ਸਾਡੀ ਸੁਰਤ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਚੇਲੇ ਬਣੇ ਹੋਏ ਹਾਂ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਦੇ। ਭਾਵ ਕਿ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਹੀ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਨੂੰ ਸਵੀਕਾਰ ਕੀਤਾ ਹੋਇਆ। ਦਸਮ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਆ ਕੇ ਦਸ ਜਾਮਿਆਂ ਬਚਨ ਦੀ ਲੰਘ ਕੇ ਸਾਨੂੰ ਸਿੱਖਿਆ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਆਖਰ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਭਾਈ ਆਗਿਆ ਭਾਈ ਅਕਾਲ ਕੀ ਤਬੇ ਚਲਾਇਓ ਪੰਥ ਸਭ ਸਿੱਖਣ ਕੋ ਹੁਕਮ ਹੈ। ਹੁਕਮ ਕਰਤਾ ਫਿਰ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ, ਕੀ ਹੁਕਮ ਕੀਤਾ? ਗੁਰੂ ਮਾਨਿਓ ਗ੍ਰੰਥ। ਪਰ ਅਜੇ ਵੀ ਬੇਅੰਤ ਐਸੇ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਦੇਹ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਤਾਂ ਗੱਲ ਨਹੀਂ ਬਣਦੀ, ਦੇਹ ਗੁਰੂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਤੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਭਾਈ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਹੈ, ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਗੁਰੂ ਮੰਨਣਾ ਤੇ ਕਿਵੇਂ ਮੰਨਣਾ? ਫਿਰ ਪਾਤਸ਼ਾਹ ਉਹ ਦੱਸ ਵੀ ਦਿੱਤਾ, ਪਰ ਅਜੇ ਵੀ ਸਾਡਾ ਇਹ ਸਵਾਲ ਆ ਬਹੁਤਿਆਂ ਦਾ ਵੀ ਦੇਹ ਗੁਰੂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਜੀ, ਸਰੀਰ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਪਰ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਕੀ ਆਖਿਆ? ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਜੀ ਮਾਨੇ ਹੋ ਪ੍ਰਗਟ ਗੁਰਾਂ ਕੀ ਦੇਹ। ਕਹਿੰਦੇ ਗੁਰੂ ਕੀ ਪ੍ਰਗਟ ਦੇਹ ਕਰਕੇ ਮੰਨ ਲਿਓ, ਸਰੀਰ ਕਰਕੇ ਮੰਨ ਲਿਓ ਇਸ ਗੁਰੂ ਕੀ ਬਾਣੀ ਨੂੰ। ਜਿਹੜਾ ਮੰਨ ਲਏਗਾ ਜੋ ਪ੍ਰਭ ਕੋ ਮਿਲ ਬੋਝਾ ਹੈ ਖੋਜ ਸ਼ਬਦ ਮੈਂ ਲਈ, ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਭੂ ਨੂੰ ਪਰਮਾਤਮਾ ਨੂੰ ਮਿਲਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ, ਇਸ ਜਿੰਦ ਨੂੰ ਆਤਮਾ ਨੂੰ ਪਰਮਾਤਮਾ ਨਾਲ ਮਿਲਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ। ਤੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦਾ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਨੂੰ ਭਾਈ ਖੋਜ ਲਿਓ। ਫਿਰ ਖੋਜਣ ਦਾ ਭਾਵ ਕਿਦਾ? ਸਮਝਣਾ, ਵਿਚਾਰ ਕਰਨ। ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਬਸ ਸ਼ਬਦ ਵਿੱਚੋਂ ਖੋਜ ਕਰ ਲਿਓ, ਜਿਹੜਾ ਖੋਜ ਕਰਦਾ ਹੈ। ਤੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਉਹ ਤੇ ਰਹਿਮਤ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਖੋਜ ਕਰਨੀ, ਸ਼ਬਦ ਦੀ ਖੋਜ ਕਰਨੀ। ਤੇ ਇਸੇ ਕਰਕੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਸਾਨੂੰ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਨਾਲ ਜੋੜਨਾ ਕੀਤਾ, ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਹੀ ਉਸ ਪਰਮਾਤਮਾ ਨਾਲ ਮਿਲਾਪ ਕਰਾਉਂਦੇ ਨੇ। ਤੇ ਇੱਥੇ ਅੱਜ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਰਹਿਮਤ ਕਰਦੇ ਨੇ, ਭਾਵੇਂ ਕਿ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਗੁਰਤਾ ਗੱਦੀ ਦੇ ਮਾਲਕ ਨੇ, ਗੁਰੂ ਨੇ, ਅਸੀਂ ਪਿਆਰ ਵਿੱਚ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਪੰਚਮ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਸਾਡੇ, ਪਰ ਇਹ ਵੀ ਸਾਨੂੰ ਸਮਝਾਉਂਦੇ ਆ ਇਹ ਪਿਆਰਿਆ ਗੁਰਸਿੱਖਾ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਬੇਨਤੀ ਕਰੀ ਵੀ ਸਾਨੂੰ ਪੂਰਾ ਗੁਰੂ ਮਿਲ ਜਾਵੇ, ਅਸੀਂ ਪੂਰੇ ਗੁਰੂ ਦੇ ਦੀਦਾਰ ਕਰ ਲਈਏ, ਸਾਨੂੰ ਸਮਝ ਪਰਖ ਆ ਜਾਵੇ ਅਸਲ ਗੁਰੂ ਦੇ ਦੀਦਾਰ ਕਰਨ ਦੀ। ਇਤਿਹਾਸ ਹੈ ਬਾਬੇ ਬਕਾਲੇ ਦੀ ਧਰਤੀ ਦਾ, ਉੱਥੇ ਵੀ ਭਰਮ ਪਾਇਆ ਗਿਆ, 22 ਮੰਜੀਆਂ ਲਾਗੀਆਂ 22 ਗੁਰੂ ਬਣ ਕੇ ਬਹਿ ਗਏ ਸੀ, ਤੇ ਉੱਥੇ ਵੀ ਫਿਰ ਪਰਖਣ ਦੇ ਲਈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਕਿਰਪਾ ਕੀਤੀ ਉਸ ਵਣਜਾਰੇ ਤੇ, ਆ ਕੇ ਗੁਰੂ ਪਿਆਰਿਓ ਪਰਖ ਕੀਤੀ ਮੋਹਰਾਂ ਦੀ, 5-5 ਰੱਖੀਆਂ, ਨਮਸਕਾਰ ਕਰੀ ਜਾਂਦਾ। ਪਰ ਜਦੋਂ
आखिर बाईया ने अगे पंजा पंजा रख दित्तियां, किसे कोई गल नहीं आखी, सारे आशीर्वाद दे जांदिया। ते गुरु प्यारे फिर मन विच भलेखा भी जो मैं परख करनी सी, परख विच कोई नहीं पूरा उतरिया, भी किसे ने नहीं मंग के दसवंध लिया। ते गुरु प्यारे फिर पुछया सी बई कोई होर भी है गुरु इत्थे बाईया तो वध, कहिंदे हाँ एक है, कहिंदे उहनूं तेगा करके कहिंदे आ, तेगा तेगा इतिहास कहता उन्हें डंबिया ने तो मालिक न सचे सतगुरु न कमला तेगा ही कह लाता सी दुनिया ने, कहते कमला तेगा भी ना बहुता बोलता जी, किसी नाल विच वरतार नहीं करते, एक आदक भी बैठे ज्यादा रहते हैं, कहते दसो कित्थे है। तो जो गए पातशाह के कोले पंज मोहरा रखिया, तो पातशाह कहते प्यारे ये पंजा नाल गल नहीं बननी, जो तेरा दसवंध है, क्योंकि वह दसवंध लेके आया करता सी। इतिहास तो इदा भी बेअंत आप लिखिया पढ़ते हैं सुनते हैं बई उन्हें सुखना सुखी सी भी पातशाह बेड़ा बन्ने ला दे 500 मोहर देंगा, भावें भी आप ला लीए भी पातशाह ने आख्या से भाई उन्होंने तो तू 500 कहना, अज पांच ही रख के सार रहे हैं, एक गल तो जारी नमस्कार की कहते पातशाह बाईया बिचों मैं परख कर रहा सी, भलेखे नाल दुनिया दी कतारां लगियां पईयां ने सारे बाईया दे अगे ही, हर एक गुरु सदाबदा अपने आप नूं पासा मैं परखण दे लई मैनू माफ कर दिओ, मैनू आ कुछ करना पिया, पंज मोहरां रखणियां पईयां। पासा जी सच नूं लभण लई जतन कीता, रहमत हुई है तुहाडी। ते पातशाह कहते प्यारिया जी हुण तैनूं समझ आ गई तां डंड नहीं पौनी, पर जिहड़ा सच है पातशाह ने तां परख ते सानूं समझाउणा कीता बई जे कोई भाई आखे कि ना बई सच बोली ना दसी ना, ये दृढ़ता दिखाईआं ने गुरु नानक पातशाह ने सानूं बई गुरसिख विच एडी जुरत होनी चाहीदी आ, दृढ़ता विश्वास होना चाहीदा मालक ते, जिवें पंज पातशाह दा ये इतिहास पढ़दे आपां, ते यों ही गुरु नानक पातशाह दे दादे तो आप ऐसियां कथावां पढ़दे आ। गुरु तेग बहादुर ने भी आखणा कीता प्यारिया जे तू दंड पाएगा ना मूंह काला कीता जाएगा, दसम पातशाह दा भी इतिहास पढ़दे आपां वी पातशाह ने आखणा कीता सी भाई जिहड़े साडे सिंघ ने सिख ने गुरु साहिब तो बिना किते होर नसमस्तक नहीं होणगे, अपना शीश नहीं झुकाउणगे, जिहड़ा झकाऊगा वह तनखाइया कहा जाऊगा, उन्होंने तनखाह लगेगी भाव डर लगेगा। तो इवें ही परख करद्या साहिबानी इतिहास आउंदा है, नितनेम भावें करते जाते सी दसम पातशाह अमृत वेला सी सैर ते चले सी, नितनेम की संपूर्णता ही हुई ते पातशाह ने तीर अगे शस्त्र अपना करके उस अकाल पुरख वाहिगुरु का शुकराना करद्या शीस नवाया कि उधर दातू की समाध सी, समाध ते समाध वल नूं भाव कीता तां सिद्धा अकाल पुरख वाहिगुरु का शुकर करद्या नमस्कार कीती भी पातशाह तुहाडी रहमत सदका नितनेम दासरियां दा पूर्ण होया है, कृपा रखियो। पर उधर गुरसिख वेंदे आ ते वेख्या की है भी पातशाह ने उह समाध नूं नमस्कार कीती शीश झुकाया, जदी कहिंदे अगे होए दसम पातशाह ने कहिंदे पातशाह तुसीं बचन कीता भई गुरसिख ने किसे ने भी गुरु साहब तो बिना अकाल पुरख तो बिना किसे नूं शीश नहीं झुकाउणा, ये उस मालिक का शीस है। कहते भाई हाँ, कहते जी तुसी तनखाही हो, तुसी उस समाध नूं नमस्कार कीती है, पर उत्थे कहते सतगुरां ने आखना कीता सी भाई मैं बहुत खुश हाँ, खुश हाँ भी अज मेरा जिहड़ा गुरसिख है वह सच बोलण की जरूरत रखता है, भी तुसी वो वचन अगे कीता भी हाँ जिहड़ा तुसी तनखाह लड़ रहे हो भाई ठीक है, पर उत्थे पातशाह ने फिर दसना कीता सी प्यारे हो अज तां अकाल पुरख वाहिगुरू का शुकर कीता नितनेम संपूर्ण होया सी, भाव के गुरसिख नूं आखना सच बोलण ना, ये नहीं बी असीं कहने डर जाने भी ना जी इत्थे जे मैं बोल दिता आ होजूगा, पर उत्थे गुरु दे अगे अपने पीर दे अगे गुरसिख कह रहे ने भी तनखाही हो तुसी, ते उधर रहो विचार भाव के
सतगुरु जी कह रहे ने गुरु तेग बहादुर भी तेरा मुख काला किया जाऊगा तो हुण ये दसना नहीं किसी नूं। ते उधर गुरसिख की कहिंदा, सिख मालिक दा कहिंदे पासा जे मैं अज ना बोलिया ना आ बाई देखो किवें लुट्टण लगे ने दुनिया नूं। ये इदां ही लुटदे रहणगे, ये इन्हां दा पखंड झूठ दीआं दुकानां चलणगीआं। पासा मैं तां लोकां दे भले लई भावे मेरा मूंह काला हो जाए बोलूंगा, मैं दसांगा भी सच जिहड़ा सच्चा सतगुरु है आ बैठा जिन्हों इन्हां ने कमला कह के प्रचारिया होया तेगा कमला। असल विच इह ने सच्चे सतगुरु ये सियाने कमले तां भाई असी बड़ी फिरदे आ, जिहड़े आ डंबियां दीआं गल्लां सुन के इन्हां पिछे लगे हुए आ। अज तां भाई कहिंदे वी आ कना इहो जे लोकां नूं भी फलाणे तों सियाणा जी, सियाणा आपी आ जिहड़ा इन्हां नूं कमले बणाई जांदा है। ਭਾਵ ਕੀ ਉੱਥੇ ਵੀ ਉਹ ਬਾਈ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਸਿਆਣੇ ਗੁਰੂ ਬਣੇ ਹੋਏ ਨੇ ਤੇ ਦੁਨੀਆਂ ਨੂੰ ਕਮਲੇ ਕਰੀ ਫਿਰਦੇ ਆ, ਤੇ ਜਿਹੜਾ ਸੱਚਾ ਸਤਿਗੁਰੂ ਹੈ ਉਹਨੂੰ ਕਹੀ ਜਾਂਦੇ ਆ ਇਹ ਤਾਂ ਕਮਲਾ ਤੇਗਾ ਕਮਲਾ। ਫਿਰ ਉੱਥੇ ਗੁਰਸਿੱਖ ਨੇ ਆਪਣਾ ਭਾਵੇਂ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਇਤਿਹਾਸ ਵਿੱਚੋਂ ਵੀ ਪਾਸਾ ਲੈ ਮੈਂ ਆਪ ਹੀ ਮੁੱਖ ਕਾਲਾ ਕਰ ਲੈਂਦਾ, ਕਾਲਾ ਕੀਤਾ ਤੇ ਆਖਣਾ ਕੀਤਾ ਲਾਧੋ ਰੇ ਗੁਰ ਲਾਧੋ ਰੇ, असली गुरु तो आ बैठा है। दसना कीता सी सारा कुछ अपना भी इत्थे मैं आया सी आ कर्म करन ली, गुरु नानक ने मेरा जहाज बेड़ा बन्ने लाया ते इत्थे मैं आख्या सी भी इन्नी माया इन्नी दसवंध देंगा इन्निया मोहरा देंगा, पर मैनू जदों पता लग गया मैं पंज पंज रखिया इन्हां अगे परखण ली किसे नूं परख नहीं आई, कोई अंतरजामी नहीं इत्थे हैगा। ਇਹ ਸਾਰੇ ਡੰਬੀ ਪਖੰਡੀ ਕੱਟੇ ਉਹਨੇ ਭਾਵ ਪਾਜ ਉਘਾੜਨਾ ਕੀਤਾ, ਸੱਚਾ ਸਤਿਗੁਰੂ ਉੱਥੇ ਖੋਜ ਹੋਈ ਲੱਭਣਾ ਕੀਤਾ ਮਿਲਾਪ ਹੋਇਆ। ਤੇ ਉਈ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਇੱਥੇ ਸਾਨੂੰ ਗੁਰਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਸਮਝਾਉਂਦੇ ਹੈ ਵੀ ਗੁਰੂ ਕੇ ਪਿਆਰਿਓ ਉਸ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੇ ਅੱਗੇ ਅਰਜ਼ ਕਰਿਓ ਵੀ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸਾਨੂੰ ਵੀ ਮਨ ਕਰਕੇ ਇਸ ਜਿੱਦ ਕਰਕੇ ਸੱਚਾ ਸਤਿਗੁਰੂ ਦਿਸ ਪਵੇ। ਕਦੇ ਅਸੀਂ ਇਉਂ ਹੀ ਨਾ ਅੰਧ ਧੁੰਦ ਵਿੱਚ ਰਹਿ ਜਾਈਏ ਵੀ ਇੱਧਰ ਉੱਧਰ ਹੀ ਤੁਰੇ ਫਿਰਦੇ ਰਹਿ ਜਾਈਏ, ਮਨ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਦਿਸ ਪਵੇ ਜਿੱਥੇ ਤਨ ਕਰਕੇ ਜੁੜਦੇ ਹਾਂ ਕਦਾ ਮਨ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਮਾਲਕ ਨਾਲ ਜੁੜ ਜਾਈਏ। ਤੇ ਇੱਥੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਸੁਣ ਸੱਜਣ ਪ੍ਰੀਤਮ ਮੇਰੇ ਆ, ਪ੍ਰੀਤਮ ਪਿਆਰਿਆ ਮੇਰੇ ਆ, ਮੈਂ ਸਤਿਗੁਰ ਦੇ ਦਿਖਾਲ, ਮੈਨੂੰ ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖਣਾ ਆ ਜਾਵੇ ਸੱਚਾ ਸਤਿਗੁਰੂ, ਸਾਡੇ ਤੇ ਵੀ ਕਿਰਪਾ ਕਰੋ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ। ਤੇ ਕਈ ਕਹਿੰਦੇ ਅੱਗੇ ਪਾਸਾ ਹਉ ਦਸ ਦੇਵਾ ਮਨ ਆਪਣਾ, ਐਸੇ ਸਤਿਗੁਰੂ ਨੂੰ ਮੈਂ ਆਪਣਾ ਮਨ ਦੇ ਦਿਆਂ। ਹੁਣ ਇਹ ਉੱਤਮ ਪੁਰਖ ਕੀ ਬਾਣੀ ਹੈ, ਪਾਸਾ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ ਆਪਣੇ ਤੇ ਲਾ ਕੇ ਆਪਣੇ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਸਾਡੇ ਵਰਗਿਆਂ ਨੂੰ ਭੁੱਲੜਾਂ ਨੂੰ ਸਮਝਾਉਂਦੇ ਆ ਵੀ ਆ ਕਰਿਓ ਐਸੇ ਸਤਿਗੁਰੂ ਨੂੰ ਆਪਣਾ ਮਨ ਦੇ ਦਈਏ, ਮਨ ਦਿੱਤਾ ਜਾਏ। ਜਿਹੜਾ ਮਨ ਦਿੰਦਾ ਕਹਿੰਦਾ ਵਚਨ ਆਉਂਦੇ ਆ ਪਾਸਾ ਦੇ ਮਨ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰ ਕੇ ਪਾਸ ਤਿਸ ਸੇਵਕ ਕੇ ਕਾਰਜ ਰਾਸ, ਕਹਿੰਦੇ ਜਿਹੜਾ ਮਨ ਦੇ ਦਿੰਦਾ ਕਹਿੰਦਾ ਉਹਦੇ ਕਾਰਜ ਰਾਸ ਆਉਂਦੇ ਆ ਕਾਰਜ। ਤੇ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਮਨ ਦੇ ਤਲ ਤੇ ਕੰਮ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਸਾਡੇ ਵਿੱਚੋਂ ਫਿਰ ਅਸੀਂ ਸੇਧੀ ਕਰਕੇ ਸਫਲਤਾ ਨਹੀਂ ਮਿਲਦੀ ਕੰਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ, ਬੜੇ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਤੋਰ ਲਿਆ ਕੰਮ ਭਾਈ ਫੇਲ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਕੰਮ ਸਿਰੇ ਨਹੀਂ ਚੜ੍ਹਦਾ, ਕੋਈ ਪ੍ਰੋਫਿਟ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਘਾਟੇ ਹੀ ਪਈ ਜਾਂਦੇ ਹੈ। ਕਿਉਂ? ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਮਨ ਨੂੰ ਅੱਗੇ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ। ਤੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਆ ਜੇ ਮਨ ਗੁਰੂ ਮੁਤਾਲਕ ਚਲਾ ਕੇ ਕਾਰੋ ਵਿਹਾਰ ਕਰੇ ਕਹਿੰਦਾ ਤੇ ਸਫਲਤਾ ਮਿਲੇਗੀ, ਗੁਰਸਿੱਖ ਨੂੰ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਾਹਿਬ। ਤੇ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਭਾਈ ਜੇ ਸੱਚਾ ਸੱਚਾ ਸਤਿਗੁਰੂ ਦਾ ਕਿਤੇ ਸੰਗ ਹੁੰਦਾ ਕਹਿੰਦਾ ਭਾਗਾਂ ਨਾਲ ਤੇ ਉੱਥੇ ਮਾਲਕ ਨੂੰ ਆਪਣਾ ਮਨ ਦੇ ਦੀ। ਅਸਲ ਨਮਸਕਾਰ ਕਰਨ ਦਾ ਭਾਵ ਇਹੀ ਹੁੰਦਾ ਵੀ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਆ ਸਿਰ ਤੇਰੇ ਅੱਗੇ ਰੱਖ ਦਿੱਤਾ, ਇਹ ਤੇਰਾ ਹੈ, ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੀ ਰਜਾ ਪਾ ਦਿਓ, ਤੁਹਾਡਾ ਭਾਣਾ ਪਾ ਦਿਓ, ਤੁਹਾਡੀ ਵਿਚਾਰ ਪਾ ਦਿਓ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਰਾ ਕੁਛ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਹੈ, ਸਿਰ ਵਿੱਚ ਹੀ ਸਾਡੀ ਸੋਚ ਮੰਡਲ ਹੈ, ਜਿੰਨਾ ਜਿਹਨੂੰ ਆਪਾਂ ਦਿਮਾਗ ਬਰੇਨ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਇੱਥੋਂ ਹੀ ਚੱਲਦਾ ਸਾਰਾ ਸਰੀਰ। ਤੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਇੱਥੇ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੇ ਅੱਗੇ ਭਾਈ ਨਸਮਸਤਕ ਹੁਣ ਤੇ ਆਪਣਾ ਮਨ ਦੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਰੱਖ ਲਏ ਵੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਇਹ ਮਨ
ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੇ ਰੱਖ ਲਓ, ਆਪਣੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਵਿਚਾਰ ਪਾ ਦਿਓ। ਹਉ ਦਸ ਦੇਵਾ ਮਨ ਆਪਣਾ ਨਿਤ ਹਿਰਦੇ ਰੱਖਾ ਸੰਭਾਲ। ਹੈ ਪਾਸਾ ਨਿਤ ਮੈਂ ਤੇਰੇ ਬਚਨਾਂ ਨੂੰ ਸਤਿਗੁਰੂ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖਾਂ। ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖਣਾ ਇਹਦਾ ਭਾਵ ਕੀ ਹੈ? ਵੀ ਗੁਰੂ ਕੇ ਬਚਨਾਂ ਨੂੰ ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖਣਾ, ਸਮਝਣਾ ਵੀ ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੇ ਜੋ ਬਚਨ ਨੇ, ਜੋ ਅਸੀਂ ਕਿਰਦਾਰ ਹੈ ਸਾਡਾ ਕੰਮ ਕਾਜ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਗੁਰੂ ਕੇ ਬਚਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸਮਝ ਕੇ ਕਰੀਏ ਵੀ ਜੋ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਆ ਮੇਰਾ ਕੰਮ ਉਸ ਮੁਤਾਲਕ ਹੈ ਵੀ ਹੈ ਕਿ ਹੋਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਚੱਲਦਾ ਕੰਮ, ਜੋ ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਬਚਨਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਕੇ ਕਿਰਿਆ ਕਰਨੀ, ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਆ ਵੀ ਗੁਰੂ ਨੂੰ ਸੰਭਾਲਿਆ ਹੋਇਆ। ਅਤੇ ਇੱਕ ਹੁੰਦਾ ਆਪਣੇ ਕਰਮ ਉੱਦਾਂ ਹੀ ਕਰੀ ਜਾਣੇ, ਅਤੇ ਉੱਦਾਂ ਅਸੀਂ ਗੁਰਸਿੱਖ ਹਾਂ ਅਤੇ ਗੁਰੂ ਨੂੰ ਹੀ ਸੰਭਾਲਿਆ ਫਿਰ ਅਸੀਂ ਤਾਂ ਇੱਥੇ ਤਾਂ ਹੀ ਜਾਣਿਆ ਹੋਇਆ। ਮਾਫ ਕਰਨਾ ਵੀ ਗੁਰੂ ਸਾਡਾ ਗੁਰੂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਮੱਥਾ ਟੇਕਿਆ, ਅਸੀਂ ਠੀਕ ਠਾਕ ਆ ਕੰਮ। ਭਾਵ ਕੀ ਹੈ? ਗੁਰਸਿੱਖ ਦਾ ਭਾਵ ਹੀ ਹੈ ਵੀ ਗੁਰੂ ਕੀ ਸਿੱਖਿਆ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਚੱਲਣਾ। ਅਸੀਂ ਕਰਮ ਉਹ ਕਰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਜੋ ਗੁਰੂ ਤੋਂ ਵਾਂਦੇ ਨੇ। ਅੱਜ ਤਾਂ ਇੱਥੋਂ ਤਾਂ ਸਾਡੀ ਨੌਬਤ ਹੈ ਪਿਆਰਿਓ ਵੀ ਅਸੀਂ ਜੋ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਜਿੱਥੋਂ ਸਾਨੂੰ ਵਰਜਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਕੰਮ ਕਰੀ ਜਾਈਦੇ ਆ। ਗੁਰੂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਸਤਿਪੁਰਸ਼ ਕਿਹਾ ਕਰਦੇ ਵੀ ਇਹ ਗੁਰਸਿੱਖ ਤਾਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਏਦਾਂ ਤਕੜਾ ਖਵਾਉਣ ਲੱਗ ਗਿਆ ਵੀ ਲੈ ਬਾਬਾ ਜਿੱਥੋਂ ਤੂੰ ਰੋਕਦਾ ਨਾ ਮੈਂ ਤੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਹੀ ਕਰਾਂਗਾ ਉਹ ਕੰਮ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਰਮ ਹੋ ਗਏ ਸਾਡੇ ਅੱਜ ਸਿੱਖਾਂ ਦੇ। ਮਾਫ਼ ਕਰਨਾ, ਸਤਿਗੁਰੂ ਰਹਿਮਤ ਕਰਨ। ਸਾਹਿਬ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਵੀ ਇਹ ਪਿਆਰਿਆ ਸਤਿਗੁਰੂ ਪਹਿਲੇ ਨੰਬਰ ਤੇ ਤਾਂ ਮਾਲਕ ਅੱਗੇ ਅਰਦਾਸ ਕਰਨੀ ਵੀ ਸੁਣ ਸੱਜਣ ਪ੍ਰੀਤਮ ਮੇਰਿਆ, ਮੈਂ ਸਤਿਗੁਰ ਦੇ ਦਿਖਾਲ ਐ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਹਰੀ ਜੀ ਪਰਮਾਤਮਾ ਜੀ ਮੇਰੇ ਸੱਜਣ ਜੀ ਮੈਨੂੰ ਸੱਚੇ ਸਤਿਗੁਰੂ ਦੇ ਦੀਦਾਰ ਹੋ ਜਾਣ, ਮੈਨੂੰ ਪਰਖਾ ਦੇ ਵੀ ਆ ਸੱਚਾ ਸਤਿਗੁਰੂ ਹੈ ਮੇਰਾ। ਤੇ ਫਿਰ ਜਦੋਂ ਸਤਿਗੁਰੂ ਨੂੰ ਸਮਝ ਲਿਆ, ਸਤਿਗੁਰੂ ਨਾਲ ਮਿਲ ਗਿਆ, ਦੀਦਾਰ ਹੋਏ ਤੇ ਗੁਰੂ ਨੂੰ ਆਪਣਾ ਮਨ ਦੇ ਦੇਣਾ, ਫਿਰ ਉਸ ਗੁਰੂ ਕੇ ਬਚਨਾਂ ਨੂੰ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖਣਾ। ਹਉ ਤਿਸ ਦੇਵਾ ਮਨ ਆਪਣਾ ਨਿਤ ਹਿਰਦੇ ਰੱਖਾਂ ਸੰਭਾਲ। ਤੇ ਅੱਗੇ ਪਾਸਾ ਕਹਿੰਦੇ ਆ ਇੱਕ ਸਤਿਗੁਰ ਬਾਹਰਾ ਤ੍ਰਿਗ ਜੀਵਨ ਸੰਸਾਰ, ਜਨ ਨਾਨਕ ਸਤਿਗੁਰ ਤਿੰਨਾ ਮਿਲਾਇਓ ਨਾ, ਜਿਨ ਸਦ ਹੀ ਵਰਤੈ ਨਾਲ। ਪਾਸਾ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇੱਕ ਸਤਿਗੁਰ ਬਾਹਰਾ, ਇੱਕ ਸਤਿਗੁਰੂ ਤੋਂ ਭਾਈ ਜੇ ਸਾਡਾ ਜੀਵਨ ਬਾਹਰ ਹੈ ਕਹਿੰਦਾ, ਗੁਰੂ ਕੀ ਮਰਜ਼ਾਦਾ ਨਹੀਂ ਸਾਡੇ ਕੋਲੇ, ਗੁਰੂ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੀ ਹੋ ਕੇ ਅਸੀਂ ਤੁਰੇ ਫਿਰਦੇ ਹਾਂ। ਆਮ ਇਹ ਬਚਨ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਗੁਰੂ ਪਿਆਰਿਓ, ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਆਪਣੀਆਂ ਮਨ ਆਈਆਂ ਕਰਦਾ ਬਹੁਤੀਆਂ ਆਪਣੇ ਮੁਤਾਲਕ ਹੀ ਚੱਲਦਾ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਸਿਆਣੇ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਤੂੰ ਬਾਹਰ ਹੀ ਤੁਰਿਆ ਫਿਰਦਾ ਆਪਣੇ ਆਪ, ਬਾਹਰ ਹੀ ਤੁਰਨ ਦਾ ਭਾਵ ਵੀ ਮਾਣ ਮਰਜ਼ਾਦਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈ ਤੇਰੀ, ਉਹਨੂੰ ਬਾਹਰ ਹੀ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ। ਤੇ ਇੱਥੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਜਿਹੜਾ ਭਾਈ ਸਤਿਗੁਰੂ ਤੋਂ ਬਾਹਰਾ ਹੋਇਆ ਤੁਰਿਆ ਫਿਰਦਾ, ਗੁਰੂ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੋ ਜਾਣਾ, ਬਾਹਰੇ ਦਾ ਭਾਵ ਕੀ ਹੈ? ਮਰਜ਼ਾਦਾ ਚ ਨਾ ਰਹਿਣਾ, ਵੀ ਜੋ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਆ ਉਹ ਮੰਨਣੀ ਹੀ ਨਹੀਂ। ਗੱਲ ਬੜਿਆਂ ਦੇ ਇਤਿਹਾਸ ਹੈ, ਦੁਨੀ ਚੰਦ ਵਰਗਿਆਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਬਾਹਰੇ ਹੋਏ ਗੁਰੂ ਕੋਲ, ਭਾਈ ਮੂਲਾ ਜੀ ਵੀ ਬਾਹਰ ਹੀ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਬਚਨ ਤੋਂ, ਜਿਹੜੇ ਬਾਹਰੇ ਹੋਏ ਉਹਨਾਂ ਦੇ ਇਤਿਹਾਸ ਆਪਾਂ ਪੜ੍ਹ ਕੇ ਵੇਖੋ ਕਹਿ ਜਿਹਾ, ਕਿੰਨੇ ਘਾਟੇ ਖਾਧੇ ਉਹਨਾਂ ਨੇ, ਕਿੰਨੇ ਫੇਰ ਪਏ ਉਹਨਾਂ ਨੂੰ। ਤੇ ਇਸੇ ਕਰਕੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਹੈ ਇੱਕ ਸਤਿਗੁਰ ਬਾਹਰਾ ਤ੍ਰਿਗ ਜੀਵਨ ਸੰਸਾਰ, ਕਹਿੰਦੇ ਉਹਦੇ ਜੀਵਨ ਨੂੰ ਤਰਕਾਰਾਂ ਪੈਂਦੀਆਂ ਨੇ ਸੰਸਾਰ ਵਿੱਚ। ਕਹਿੰਦੀ ਆ ਕਹਿੰਦਾ ਹੁਣ ਭਾਈ ਆਪਾਂ ਇਤਿਹਾਸ ਪੜ੍ਹਦੇ ਹੀ ਹਾਂ, ਦੁਨੀ ਚੰਦ ਜਦੋਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਆਖ ਦਿੱਤਾ ਸੀਗਾ, ਗੁਰਸਿੱਖਾਂ ਦੱਸਣਾ ਕੀਤਾ ਵੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਿਲੇ ਨੂੰ ਘੇਰਾਬੰਦੀ ਹੋਈ ਹੋਈ ਹੈ, ਜ਼ਾਲਮਾਂ ਨੇ ਇੱਕ ਮਸਤ ਹਾਥੀ ਨਸ਼ੇ ਵਿੱਚ ਧੁੱਤ ਕਰਕੇ ਤਵੀਆਂ ਨਾਲ ਮੜ ਕਰਕੇ ਉਹਨੂੰ ਸਵੇਰ ਨੂੰ ਭੇਜਣਾ ਹੈ, ਕਿਲੇ ਦਾ ਦਰਵਾਜ਼ਾ ਉਹ ਤੋੜੇਗਾ ਤੇ ਸਾਡਾ ਆ ਕੇ ਅੰਦਰ ਨੁਕਸਾਨ ਕਰੇਗਾ, ਪਾਤਸ਼ਾਹ ਕੀ ਕੀਤਾ ਜਾਏ? ਤੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਕੋਈ ਨੀ ਭਾਈ, ਜੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਹਾਥੀ ਹੈ ਤੇ ਹਾਥੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਵੀ ਹੈ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰਨ ਲਈ। ਕਹਿੰਦੇ ਕੌਣ? ਕਹਿੰਦੇ ਉਹ ਦੇਖੋ ਦੁਨੀ ਚੰਦ ਮੋਟਾ ਡਾਢਾ ਸੀ, ਰਸੋਈਆ ਸੀ ਉਹ ਗੁਰੂ ਘਰ ਵਿੱਚ, ਮਨ ਭਾਵ ਕੇ ਮਨ ਭਾਉਂਦੇ ਖਾਣੇ ਖਾਣ ਵਾਲਾ ਸੀ,
जदों ये आखणा कीता ते जड़ी गुरु प्यारे थिड़क गया ते मन विच आ कहिंदे है पातशाह बंदिया दे तां बंदिया नाल मुकाबले हो जांदे है ते हुण बंदा पशु नाल किवें करेगा मुकाबला, ओह वी हाथी नाल। पातशाह कहिंदा डरदा क्यों प्यारिया, गुरु नानक भला करेगा। पर नहीं, विश्वास नहीं आया, थिड़क गया गुरु तो बाहर ही। पाव के फिर वह आप इतिहास पढ़ते हैं, दो चार होर नाल दे हुंदे आ रला ले, और रात्रि नूं भजन लग्या, रस्सा लमकाया गया, उतरन लग्या तो रस्सा टुट गया, वजन ज्यादा सी, लत टुट गई, डिग दे दी, लत टुटी, उदा ही चुक के लैके गए। तो की होया सी, इतिहास पढ़ दिया भी सर्प डस दिता रात, उदा मौत हुई। ਤੇ ਉਧਰ ਭਾਈ ਫਿਰ ਬਚਿੱਤਰ ਸਿੰਘ ਤੇ ਕਿਰਪਾ ਹੋਈ, ਜਿਹੜਾ ਗੁਰੂ ਕੇ ਬਚਨ ਦੇ ਵਿੱਚ ਚੱਲ ਰਿਹਾ ਸੀ, ਜੋ ਬਚਨ ਕੀਤਾ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਉਹਦੀ ਕਮਾਈ ਕੀਤੀ। ਜਦੋਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਆਖਣਾ ਕੀਤਾ ਸੀ ਭਾਈ ਬਚਿੱਤਰ ਸਿੰਘ, ਤੂੰ ਭਾਈ ਫਿਰ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰੀ ਹਾਥੀ ਨੂੰ, ਤੂੰ ਰੋਕਣਾ ਪਾਤਸ਼ਾਹ, ਰਹਿਮਤ ਕਰਿਓ, ਤੁਹਾਡਾ ਮੇਰਾ ਭਰਿਆ ਹੱਥ ਹੋਵੇ ਇਸ ਦਾਸਰੇ ਦੇ ਉੱਪਰ, ਇੱਕ ਹਾਥੀ ਕੀ ਇੱਥੇ ਸੈਂਕੜੇ ਹਾਥੀ ਆ ਜਾਣ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਟਾਕਰਾ ਕਰ ਲਿਆ। ਕੀਤਾ ਫਿਰ ਗੁਰੂ ਕੇ ਬਚਨ ਨੂੰ ਮੰਨਣਾ ਕੀਤਾ, ਭਾਵ ਕੇ ਜੋ ਗੁਰੂ ਕਾ ਬਚਨ ਮੰਨਦਾ ਤੇ ਉੱਥੇ ਗੁਰੂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਵਰਤਦੀ ਹੈ, ਤੇ ਜਿਹੜਾ ਵਾਰੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਬਚਨ ਤੋਂ ਫਿਰ ਉੱਥੇ ਫਿਰ ਆ ਕੁਛ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਤੇ ਇਸੇ ਕਰਕੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਰਹਿਮਤ ਕੀਤੀ, ਸਮਝਾਉਣਾ ਕੀਤਾ ਵੀ ਆ ਪਿਆਰਿਆ, ਗੁਰੂ ਕੇ ਬਚਨਾਂ ਨੂੰ ਕਮਾਈ ਤੇ ਇੱਥੇ ਵੀ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਏਕਸ ਸਤਿਗੁਰ ਬਾਹਰਾ, ਜਿਹੜਾ ਵਾਰੀ ਹੋ ਗਿਆ ਉਹਨੂੰ ਲਾਣਤਾ, ਦੁਨੀ ਚੰਦ ਨੂੰ ਲਾਣਤਾ ਹੀ ਨੇ। ਅਤੇ ਬੜਿਆਂ ਦੇ ਇਤਿਹਾਸ ਆਪਾਂ ਪੜ੍ਹਦੇ ਹਾਂ, ਇੱਕ ਗੰਗੂ ਰਸੋਈਏ ਦਾ ਵੀ ਇਤਿਹਾਸ ਪੜ੍ਹਦੇ ਹਾਂ, ਉਹ ਵੀ ਗੁਰੂ ਕੇ ਬਚਨਾਂ ਨੂੰ ਭੁੱਲ ਗਿਆ, ਉਹ ਵੀ ਮਾਇਆ ਵਿੱਚ ਹੀ ਲਪਟ ਗਿਆ, ਬਾਹਰਾ ਹੋ ਗਿਆ ਬਚਨਾਂ ਤੋਂ, ਮਾਣ ਮਰਜ਼ਾ ਦਾ ਹੀ ਤੋੜ ਗਿਆ ਆਪਣੀ, ਉਹਨੂੰ ਵੀ ਲਾਣਤਾ ਹੀ ਦਿੰਦੇ ਹੈ ਅਤੇ ਦੁਨੀ ਚੰਦ ਨੂੰ ਲਾਣਤਾ ਦਿੰਦੇ ਹੈ। ਅਤੇ ਫਿਰ ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਭਾਈ ਬਚਿੱਤਰ ਸਿੰਘ ਦੀਆਂ 12 ਗਈਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ, 12 ਨਿਹੰਗ ਖਾਂ ਜਿਹਨੇ ਉਸ ਭਾਈ ਬਚਿੱਤਰ ਸ਼ਾਹ ਨੂੰ ਵੀ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਵੱਟਣ ਹੋਇਆ ਸੀ ਜੰਗ ਯੁੱਧ ਦੇ ਵਿੱਚ, ਅਤੇ ਉੱਥੇ ਉਹ ਨਿਹੰਗ ਖਾਂ ਨੂੰ ਵੀ ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਤਿਕਾਰ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ। ਪਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਵਾਰੀ ਹੋਣਾ ਕੀਤਾ, ਮਾਣ ਮਰਜ਼ਾਦਾ ਤੋੜੀ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲਾਣਤਾ, ਅਤੇ ਇੱਥੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਇਹ ਬਚਨ ਕਰਦੇ ਆ ਵੀ ਜਿਹੜੇ ਸਤਿਗੁਰੂ ਤੋਂ ਬਾਹਰੇ ਚੱਲਦੇ ਆ, ਭਾਈ ਮਾਣ ਮਰਜ਼ਾਦਾ ਤੋੜਦੇ ਆ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਧਰਕਾਰਾਂ ਪੈਂਦੀਆਂ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਸੰਸਾਰ ਵਿੱਚ ਜਿਉਣਾ ਲਾਣਤਾ ਯੋਗ ਜੀਣਿਆ ਜਾਂਦਾ। ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਏਕਸ ਸਤਿਗੁਰ ਬਾਹਰਾ, ਤ੍ਰੈਗ ਜੀਵਨ ਸੰਸਾਰ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਜੀਵਨ ਧਰਕਾਰ ਯੋਗ ਸੰਸਾਰ ਵਿੱਚ ਗਿਣਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਮਾਣ ਵਡਿਆਈਆਂ ਨਹੀਂ, ਲਾਣਤਾ ਨੇ। ਪਾਤਸ਼ਾਹ ਆਖਰ ਵਿੱਚ ਕਹਿੰਦੇ ਆ ਪਹਿਲੇ ਸਲੋਕ ਦੇ, ਜਨ ਨਾਨਕ ਸਤਿਗੁਰ ਤਿੰਨਾ ਮਿਲਾਇਓ ਨਾ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਪੰਜਵ ਸਰੂਪ ਵਿੱਚ ਕਹਿੰਦੇ ਆ ਵੀ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲਾਉਂਦੇ ਹੈ ਜਿਨ ਸਦ ਹੀ ਵਰਤੈ ਨਾਲ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਦਾ ਹੀ ਆਪਣੇ ਨਾਲ ਵਰਤਦਾ ਮਾਲਕ ਨੂੰ ਸਮਝਣਾ ਕੀਤਾ ਹੈ। ਹੈ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨਾਲ ਹੀ ਵਰਤਦਾ, ਇਹ ਨਹੀਂ ਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਹੈ ਦੂਸਰੇ ਨਾਲ ਹੀ, ਜਾਂ ਦੂਸਰਿਆਂ ਨਾਲ ਸਾਡੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਗੁਰੂ ਹੈ ਸਾਰਿਆਂ ਨਾਲ, ਉਹ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਹੈ ਸਾਰਿਆਂ ਨਾਲ ਹੀ ਹੈ, ਪਰ ਜਿਹੜੇ ਸਮਝਦੇ ਵੀ ਹਾਂ ਹੈ ਸਾਡੇ ਨਾਲ, ਜਿਹੜੇ ਜੇ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਹੁਣ ਭਾਈ ਗੁਰੂ ਕਿਹੜਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਹੈ, ਗੁਰੂ ਦਾ ਗੁਰੂ ਘਰ ਹੀ ਬੈਠੇ ਹੈ, ਅਤੇ ਅਸੀਂ ਤਾਂ ਹੁਣ ਇਕੱਲੇ, ਸਾਨੂੰ ਕਿਹੜਾ ਕੋਈ ਵੇਖਦਾ ਹੈ ਵੀ ਕਰੀਏ ਮਨ ਭਾਉਂਦੀਆਂ, ਅਤੇ ਉਹ ਵੱਖਰੀ ਗੱਲ ਹੈ। ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਸਮਝਦਾ ਭਾਈ, ਜੇ ਕੋਈ ਹੋਰ ਨਹੀਂ ਦੇਖਦਾ, ਜਿਹੜਾ ਸਿਆਣਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਵਾਲਾ ਕਹਿੰਦਾ, ਉਹ ਇਹੀ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਰੱਬ ਤਾਂ ਵੇਖਦਾ ਜੇ ਕੋਈ ਹੋਰ ਨਹੀਂ ਵੇਖਦਾ, ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਤਾਂ ਵੇਖਦਾ ਜੇ ਕੋਈ ਹੋਰ ਨਹੀਂ ਵੇਖਦਾ, ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਵੇਖਦਾ ਹੀ ਹੈ ਜੇ ਕੋਈ ਹੋਰ ਨਹੀਂ ਵੇਖਦਾ। ਅਤੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਜਿਹੜੇ ਭਾਈ ਇਹ ਵਿਸ਼ਵਾਸ ਰੱਖਦੇ ਆ ਮਾਲਕ 'ਤੇ, ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਮਿਲਾਪ ਹੋ ਜਾਂਦਾ ਮਾਲਕ ਨਾਲ, ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਰਹਿਮਤ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਜਨ ਨਾਨਕ ਸਤਿਗੁਰ ਤਿੰਨਾ ਮਿਲਾਏ ਹੋਣ, ਜਿਨ ਸਦ ਹੀ ਵਰਤੈ ਨਾਲ, ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਫਿਰ ਕਿਰਪਾ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਤਾਂ ਤੇ ਆਓ ਅਸੀਂ ਵੀ ਸਦ ਹੀ ਪਰਮਾਤਮਾ ਨੂੰ ਆਪਣੇ ਨਾਲ ਸਮਝੀਏ, ਸਦੀਵੀ ਸਾਡੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਵਸਿਆ ਹੋਇਆ, ਅਤੇ ਅਸੀਂ ਵਸਾ ਕੇ ਰੱਖੀਏ, ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੀਏ, ਅਤੇ ਸਾਹਿਬ ਦੇ ਚਰਣਾਂ ਵਿੱਚ ਅਰਜ਼ ਕਰੀਏ, ਪਾਤਸ਼ਾਹ ਇਹੋ ਜਿਹੇ ਬਚਨ ਤੁਹਾਡੇ ਸਾਡੇ ਹਿਰਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਵਸ ਜਾਣ, ਕਦੇ ਨਾ ਭੁੱਲੀਏ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ, ਤੇਰੇ ਗੁਣ ਗਾਈਏ, ਗੁਣ ਗਾਉਂਦੇ ਹੋਏ ਇਸ ਜੀਵਨ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸਫਲ ਬਣਾਈਏ,
रहमत करियो आप सारी ये मंग मंगिए साहब के चरणा विचो सतगुरु बेसर नाही दातार अपना नाम देहो गुण गावा दिन रात नानक चावे हो होइया भुला दी किमा बख्शिश करनी जी इनिया बेनतियां प्रवान करनिया शब्द के विचों पहला श्लोक आप विचार सहित सरवण किया है एक श्लोक ते पौड़ी भी विचार बाकी है रहमत करण साहब जी आप हम कल सरवण करा इस तो अगे आओ कुछ समा गुरमंत्र द्वारा सांझ पाईए प्रेम सहित सारी संगत आखना करो जी वाहे गुरु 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 श्लोक पवन गुरु पानी पिता माता धरत दिवस रात दोए दाई दाया खिले सगला चंगियाँ बारियाँ बच कर्म करमी आपो अपनी के नेड़ के जिन्नी नाम दयाया गरीब सकत नानक ते मुख उजले केते सुटे जिन्नी नाम ते आया गरीब सकत नानक ते मुख उजले केते सुटे ना वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह।